सब चलवाई घन घन भर रहल छै हमर गठी तू भर के ली कहां के देख तो नहीं पेट भरे छै त चाहे सब बुढ़िया में आम दे छै नहीं तोरा नहीं पेट भर दे ना ठीक तोरा नहीं भेल छै हमर ले हमर ले हमर ये तो छै कहां के देख तो चल आब से भोने से हट के चलो तो सब आम के लिया 20 रुपया और जो सस्ता के लगेली ओते महंगा आम जाना देखो चाहिए ये तो कथि हां अपन साम के फ्री में दो पूरा ठीक छै तो अइयो अरे के मां के बुढ़िया मार दे लगी कते महंगा आम लाना छै बुढ़िया तू हमरा मार दे छ हम अपन सामान के फ्री में लगा तोरा की जाय छै हमर सब आम ओते महंगा लेना छै एकरा बेच 100 रुपए बेचबे त हमर सामान अपन महंगा आम लेना रहिए हमर बेटा ये तो ना हां खौआ के दे चल दे चलो हमरा पहले तू आई छौड़ा सब देख पीछे तू त गलती करे छै 20 25 पीछे तो हमर ले ले बुढ़िया कहां साल आम ले आने छै के माय के हमर बस्ती आम खाली भ गेलै क्या बुढ़िया पगलिया बुढ़िया के पकार हमर सब आम लगा खाना ले गेलो खाना ले हमर सब आम लगा चल खाना गेल ले गेलो ई कहां से का गेनिया बुढ़िया या हमर सब आम लगा एगो ये हरा संगनी एगो हमर कुस्तून के आदल सब तोरे कारण भेलो बुढ़िया सब तोरे कारण कुस्तून के आदल रोज भेलो बच्चा सब आम हमर लगा चल गेल केते महंगा से हम लावल छलिए एगो कते महंगा आम ले लिए गो डब्बा कर सब बुढ़िया के कारण भेलो सब तोरा कारण भेले कगनिया के कारण भेलै तोरा किलो तोरा आज किलो ही सब ही तोड़ देबो हमें सब आम बुढ़िया हमर चोरवा देलकै एते काम छले अभी कनिया ने हम बेचने छलिए अब मतलब तू के आदल गए ना तू के आदल गए देखे सब बुढ़िया के कारण हमर सब आम लगा भाई गेलै तोरा कारण हमारी तोरे कारण हम संखनी कहां गेल कैसे नहीं हमरा लोग में तू बेटे नहीं हमरा से डाल तो हम दाल सुना दोस्त ओई बाजार नहीं हम ओई बाजार बेच कल से तू हमरा लग नहीं के तोर नलबा तब तक अच्छा आराम छला सब आम लगा भाई गेल एते मेहनत संभला लिया माथा पर उठा उठा के लावे छै सबटा किलो का भाई गेल हमरा आम के बुढ़िया सुन ले कल से तू हमरा लग नहीं तो सुन ले दोसर हटिया नाम बेच हमरा तू आम बेचल नहीं ऐसे कह दे जो हम अच्छा ठीक हो जहां हमरा कहां ने जवान तू हटा के हमरा हटा के तू हटा अच्छा घरे साँझ भगले देखै छै गाड़ी वाला आबै छै कि नहीं अब हम घर जाय छै साँझ भगले कथि बेच ई बुढ़िया के कारण हम सामान चोरा के लगले को किलो में हम बेचने छलिए कई किलो केन रे दोनों का लगा लड़ाई हुआ लगा हमरा लोन न चल यानी बेचे जाए बेचे जाए फिर चिट्ठी लावेल नहीं तो ये तो परवल आए थे हमर बेटा कहे चले ओकरा ले नहीं बेचिया बन्ना 3 खवार छे जल्दी हमरा मुर्गा किछो बिक्री नहीं भेले यहाँ में घटे गए सिटी लावेल जाए छे ओते दूसरा बुकेल बा चल लेबे आलछनी हमरा दुकान ल लगल के जहनी बगल भोरे खतर के ए याना रात जा भोरिया सिटी लावेल कोना भेट याना माथा भेट सिटी